ए सारा, आज दिन भर हो गे, एको झन सवारी नइ मिलत हे रे। कल के झन सारा नंबर मांगे, फोन लगाहूं कहिके कोहू नइ लगात हे। अब हर साल तो तोरे में सामान उमान लेथन। ओइसे बबा, हमन इहाँ का ले बर आए हन? अरे धान अउ कीटनाशक लेगे ला आए हन, बीजहा धान लेगहूं इहाँ ले गा। इहाँ सस्ता मिलथे का गा? हाँ, इहाँ सस्ता से सस्ता मिलथे गा, अउ अच्छा सामान मिलथे गा, हर साल इहाँ लेगथंव मैं ह। अइसे का? तोला कीटनाशक अउ बीज लेगे बर गाड़ी बुकिंग करे ल कहे रहेंव ना? हव, करे हंव गा। कहाँ हे, फोन कर ओला। हव, रुक बबा, लगाथंव। ए दे आ गे। हाँ, हेलो। हेलो। हाँ भैया। कहाँ यार, अभी तक नइ पहुँचे हस? हाँ, कहाँ नहीं गा? अरे, अपन कृषि सुरक्षा केंद्र यार, सारदा के। हाँ, हाँ, पहुँचत हंव, बस पौन घंटा लगही। वो तो ना हो रहा। ले चल, जल्दी आ। ए दही धरा का रे कृषि सुरक्षा केंद्र? ले चला जी। ले चल बाबा, वो दे गाड़ी आ गे। हाँ, तेरे सहारा नहीं होते का, डुगडुगी गाड़ी ला ले हे, तोला पिकअप ला मंगाए रहेंव ना, ओहू बैटरी वाली मंगाए हे। देख बाबा, जइसे तैं कृषि सुरक्षा केंद्र म कीटनाशक, धान बीज कम दाम म मिलथे कहिके लाएस ना, ओइसनहे महूं बैटरी वाले गाड़ी ह कम पइसा लिस त लगाए हंव। अच्छा रे भैया, कुछ गाड़ी हमला सामान लेगे से काम। ले चल, धर, धर। चल। ये सारा मन ऑटो लदक के मार देथे का रे, हकन के सामान भरत हे। लेवा न, हो गे, अउ कतेक ला भरहा गा? ये दे दे, लास्ट हो गे। चलिन बाबा। हाँ। जय बजरंग बली। ये ऑटो ल 4 साल हो गे जाने कका। हाँ। मोर दादा ऑटो चलात रहिसे, मोर पापा ऑटो चलात हे, अउ महूं ऑटो चलात हंव। हाँ। 4 साल हो गे, मोला आज तक कभी धोखा नइ दे मोर ऑटो हा। हाँ, ले बने हे बाबू, ले चल जल्दी भगा, मौसम खराब हो जाथे पानी बादर के। हाँ। अरे का हो गे गा? का पता बाबा, का बिगड़े, रुक ना, देखत हंव। मोला लगथे बाबा, चार्जिंग खतम हो गे। हो जाही चालू, अभी हो जाही, हो जाही। नइ हो चालू, चार्जिंग सिरा गे। हैं? सिरा गे? कइसे सिरा गे? त अब कइसे करबो रे? मोर पास एक आइडिया हे। हेलो। अपने पेला न गा। पेला तोहर रे, कइसे पेली रे? अरे जल्दी जल्दी पेला निपोर के हो, कइसे करथा, पानी बादर के पानी गिर जाही त भाई। सारा ल कहे रहेंव पिकअप ला किराया करबे रे, कि सस्ता रहे, घेरी बेरी महंगा रहे, के बेरी। अब पेला न सारा हो। रह सारा हिसाब करके आत हंव। मारा ला डाढ़ा लीला। का बात हे यार, आज गांव कोनो मनखे नइ दिखत हे। आज मंगलवार नो हरे रे। त मंगलवार हरे त कइसे? आज खाम्ही के बजार हे। अरे हव यार, महूं भुला गे रहेंव। अउ रोशन, कहाँ ले आगे? खाम्ही के बजार गे रहेंव भाई। त का का सब्जी ले हस? का सब्जी लाबे यार, गोभी अउ चुरचुटिया ल तो लाए हंव। त तुंहर घर डोकरी ले एको दिन कुकरी उकरी लान के खवा देते रे। का यार, तहूं हर समय मजाक करथस। त कुछ खाई खजेना नइ लाए हस रे? कहाँ यार, टमाटर ले बर पइसा खंग गिसे, तेहा खाई खजेना के बात करथस। चल हट, जान दे मोला। साला मन ह छेंक ले रिहिस धन भाग, झोला ल खोल के नइ देखिस। ए नानू। हाँ भाई, आगे बजार ले। हव। कुछ खाई खजाना नइ लाए हस गा? लाए तो हंव, ओदे झोला म हे, ला। चटनी निकाल, चटनी ला। हाव, हाव, हाव। ये सारे चिचोट ह दिही धुन नइ देवे। जा ना मांग के देखथन। अरे रोशन, तोर साइकिल ला दे त महूं बजार जाहूं। फेर भारी दोगला काम करथस तैं ह रोशन। कइसे करबे यार, दुए ठीक लाए रहेंव, तेखर सेती कहे रहेंव। मारा ला डाढ़ा लीला। चल, चल, भाग संजय, भाग। अरे समोसा। भैया चल, कम से कम चटनी ल तो छोड़े हवय। साले नीतू तो जले म अउ नमक छिड़कत हे। ले तो भाई, चेहरा क्लीन कर दे, धूप के मारे करिया पड़ गे हंव यार। हाँ भाई, बइठ ना। अरे कइसे यार, कब के आए बइठे हंव मैं, अभी आइस तेन ह खस ले डउका राय कस बइठ गे। अरे करत तो हंव भाई, एखर बाद तोरे ल करहूं गा, तुंहरेच बर तो खोले हंव दुकान ला। ये सारा पान सिरा गे का रे? ये जा तो तंबोली करा ले, जर्दा पान लाबे, मोर नाव लेबे। ले न यार, जल्दी कर, टाइम करत हस तैं ह। अरे करहूँ तो गा, एखर बाद तोरे ल कलहूँ, ले जा पहिली तैं पान लेके आ मोर बर, काबर बिना पान के मोर हाथ ठीक से काम नइ करे। त पान ला नइ खाहूँ ना त मोर हाथ ह ठीक से काम नइ करे, जाने रोशन भाई। हाँ, फेर तैं तो नवा सिरे म दुकान खोले हस ना, त फेर पान ला कइसे खाथस? अरे तैं नइ समझस ये बात ला, पर्सनल बात हे मोर। हाँ। एकरे वजह से मोर दुकान ह ठीक से चलथे, पान के वजह से। बढ़िया हे। ले न यार, जल्दी कर। हाँ भाई, करत हँव, एखर बाद तोरे पारी हवय। अरे जल्दी कर ले पान वाले बाबू। अरे भाई, 2 मिनट अउ, तहाँ तोरे पारी हे एखर बाद। चल हो गे रोशन भाई। फेर ये चुंदी लटियाए लटियाए असन लगथे भाई, कुछ क्रीम विरीम लगा दे ना, फुरफुर ले हो जाए। ले न यार, जल्दी कर, नइ तन मैं चल देहूँ। बस भाई, 2 मिनट अउ। चल, आँखी ल मूंद तो, काबर क्रीम आँखी म जात भरभरा हे। दुर्गेश नायक। चल हो गे, उठ। वाह यार, का क्रीम लगा हे, चुंदी एकदम फुरफुर ले हो गे। अरे, वो प्राइवेट क्रीम हे, तोला बाद में बताहूँ, वापसी में आबे त। महूँ ल बता दे न भाई, एकाध दू डब्बा लेके लेग जाहूँ। चल आ यार, बैठ। अउ मोर निपोर नइ कटवा तोर में चुंदी। अरे यार, सुन तो, नइ लगावँव यार तोर में क्रीम ला, टेंशन मत ले। हाँ, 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 मैं नइ आँव।